बाप रे बाप ननद घरे अइला पर न एकदम मजे मजे बा। कुछ चीज के जा सोचा ही समझ ही कन के पाहुन कहतन के खाई ना महाराज का खाई। हे तो मछरी के मुड़ी खोला कातना दिन हो गए मरत हमर ले बताऊ जा हो आ चको सोचबे समझ में ना करलन। ये मेहरारू हमार खनियार भी या त ले आई कोनो चीज कबो कहम न पिया के आगे लागो रहेला कबो ओकर आगे लागो रही ई ना कही कबो नु के हां हां ले में बरा खाली हो अभी रो हम 15 दिन अच्छा खान ऊपर पर आके मसाला डालो। मुझे तक आई रही 45 किलो के 48 किलो के हो के जाए एकदम सोचत रही कि चला चला तन तक जन मान जान करिहन कि ना लेकिन ना ननद से बेसी हमर नंदोई मान जान करतवन। बाप रे बाप डालो जा ऐसे कहाँ बड़ू हो कनिया हाँ सजा कहो कनिया है कराही लेके बैठ गइल बड़ू आई तारा घर में संस्कार ना सिखावल जाला तो ननद के ससुरा में के कैसे खाई जाला। आ ये अम्मा जी बुच्ची जी तो कहत रही ना कहे भौजी तोरे खातिर मछरी मंगल बा तो बनल त बैठ गुनिया लेके खाए तब जुठे न खाई जाई हैं बात तो का कहले बनी हूं मैं का कर में कराही लेके जारी बैठ गलू अब ये गमला में खाई जाला हो हैं का गो छिपो झूठ लिखा लागत कब के मिलल लोल नहीं के काहे कनिया ऐसे तो तू का बतिया बात बतियो नहीं हफ्ता में हमनी के 8 दिन खाइने जा बुझाते बेटा खत्म जान हफ्ता में कहां बैस रे हैं के करा के कहता नहीं बुच्ची जी के हां का करे बा बोली हम कह देम मतलब हमारे घर में आके तू मालिक के हक जताओ तू कनिया बताओ ये अच्छा चीज नहीं के ना ओए सुन हमारे घर में बैठ के प्लास्टिक मार के सब अच्छा से खाई जाला तू एकदम बुझाता पहले हमरा के ई बताई कि हितनाथ के तो पहले नंबर के टोकल ना जाला माजी आइल बानी हम तो पेटवा धो के कोई हितनाथ में जाला तो पेटवा धो के जाला ऐसन बात करतनी आ ना कने खा लो काहे के हम बोलू हो गनी खा लो कब को लगत टे खइले नहीं खुना कनिया से मुड़ा रसा डाल डाल के नीक लागला से खइला में हां हो जाता बानी तो हम अपन इनका माइस तलगा बनी जानते बनी अपने भूजी ना अपने बनाई ना वही में बनाई ना वही में खाई ना जान के बा हमार हरिया चटनी परैया के हाल बा ना अरे ऐसन बात नहीं के जन्नी हमर मरद कहलन बनावनी या खइनी कौन काली में के चढ़ा हरिया के बनाई नहीं परैया चटनी हुए हाल बा तार के बाटे कोई बा ए जो त हमरे घर में जानत कनिया सब भरे हमनी के संस्कारी पूजा पाठ करे वाला आ किनारा क के खा पी के माय धो के रख दे जनू कनिया ना हम तुम के हां कि ना हां हां के सुन खेलवड़िया बिया का रे भाई ए पौनी सही में कहनी नु के काली काली कत नीक बनल बा सही जवाब नहीं के कर ना खाई पाउजी हां जिंदा रहे ना हां गना हक दिका पाउजी हां हां कैसे मिलल हिया 250 रुपए किलो देला से जियत कहनी के पाउजी हां बोली नहा ले तन ना हमरा के तुतुला भवानी घुमावे लिया चली बेरा हां मछरी खा के माई है तुतुला माई कोनो बाबा ना हमन के दोस्त बा माई में उ ज खसी बेड़ा मारला नहीं के का पता अभी हिसाबे से ना तो डॉक्टरी गांव में नहीं खे बाजारे जाए के पड़ेला काहे खातिर बाबा 5 किलो और लेके धो दे तब फरियाई माने पेट उठ का बढ़ा जाए इतना तो फरियाई 5 किलो हमार जत्ता बरिया रहा हूं कनिया और कुछ चाहिए तो बताई हो लिया दही नींबू पानी के जुगाड़ करके धो दे ए पाहू हां ऐसे ऐसे डाल के ऐसे हां पाहू बुझा तो राक्षस खाती है राक्षस नीन खाना पाहू तो खा हां बोली ना बोली मछरिया का मुंह हमार मुंह से के आदत और पुराना लागत ना मछरिया का मुंह हमार मुंह देखी ना पता नहीं तनी ऐसा छोट पड़ा तारा और मुंह जालनी बड़की मुंह वाली हमाई
जल्दी से करके बैला हो बता दे तनी हमारे घर में बर्दाश्त ना हो हम तो बता हाँ अभी 15 दिन रह हम हां 15 दिन में चल जाई अपन खसी के गोड़ी लिए हम तो सोचा था नहीं कि मैंने आज में तो महीना दिन रह तनी बानी तो मन लागत कहूं ना हमारे खा लिया मैं जी ना कने खा खियाव ना माई ये बड़ा बुध बुखल बिया छोड़ दो दूध बुखल बनी हां बुध बुखल है बाबूजी के भाड़ा हां अच्छा जिया तो हम तबे भखल रहे मोर गुल माने तबले उतारतिया हाँ होई हाँ तो का तनी पहुंच खाई ना कर दी का ना ना आई ना दुख पर खिया दिया ना छोड़ दी जानते आई में दुख पर सुनी ना आ मारा धरी ना ना खाई चूसी ना पाऊने ना रौरा चूसी मैं मारा धरी ना चूसी रौरा चूसी ओह कुछ कहीं भोर में से खा लेनी और ले एक पीस ले लिया और हमारा देने से ले ली हाई को मुड़िया दे दी क्या रहे दी अब रोटी में खाई भात पात ना निक लगता सोची रोटी में सानी का खसी की व्यवस्था कर दी हां पाउन मुंहे के बाद छीन लेनी रौरा महाराज जाई आता ना सोचे के बाजी जाई ले हम तो जानते ना रे आता ना हमरा के प्रेम करेला ए महाराज रौरा के तो मत खाई जातनी ले लेवे ना अनुरुधवा हां अरे भैंस दुहे के बा का करते रहो जावा जातनी बाजार खसी के मीट लेवे के बा खेला से फुर्सत नहीं खेल ले हनु त चरबिया तेले में भूज के पहले खा ले तब मुर्गा छवा कवाई बड़ा टेस्टी लागला बताइए कितना बनी बोलो कि नो जो सब्जी पकाती ना अब बहुत जो तो कहां बाड़ी बुझाते नहीं कि हमारा तू तो दिन भर के तैयारी करू तो बुझाता कि जो उनकर गांव दुआर हो गांव से क्यों जे चिन्हा पोती बना भौजी का जी का करत हो बाहर तो हां बात बोली देखा कहे त ना चाही लेकिन हमरा से देखत देखत ना अनेत तो हो गइल बा का हो माने तोहरो पता बा भौजी के हमार रूम हमरा खातिर एगो पर्सनल मिलला पढ़े खातिर के नु के ऑनलाइन पढ़ाई करतानी तो हमरा खातिर पर्सनल नु मिलल बा तोरा और भौजी ओहि में जाके आ मछली मुर्गा खातिर ठीक बा आ खा के जेहन तोहे काट कहीं जूठे काट कुल के छिछलेले बड़ी घरवा में खइली होई तो के मा खइली हो अब गइनी हम पढ़े खातिर के नु तो देखतानी के चीज जानते ने कोई जाइए सब घर में भौजी के नु हमारा आदत बा कोनो घर में सब घर में जाता उतरेला कोनो घर में निकलाइल नहीं के पूजा हो जाके और सब घर में आदत पर जाए के खा के आ रहे के उहे तो 3 बजे तक जो लगइले बाड़ी हम बता देम तो चीज ठीक बा नात हित बाड़ी ना यही से नइखी बोलल चाहत कि ज्यादा आल बड़ी 4 दिन के बाड़ी मेहमान रोज थोड़ी ना आवताड़ी लेकिन अपने से थोड़ा दिमाग होखे के नु चाहिए कि हम एक जगह बैठ के खा ली मुर्गा मछली बता आदमी बहरे अंगना में बैठ के खा लेवेला घर रहेला के घर में बैठ के एक जगह खा के काट फाट जौन कुछ रहेला हड्डी गुड्डी कुल फेंक नु देवेला कोई घर में छिछलैले बड़ी चौकी के नीचे कुल देखतनी नु बाहरे गनी देखतनी चौकी के नीचे कुल ढेर इतना निकलल काट बताओ का करी हम का उतनी आदत हम कर मछली कुल हमार बिस्तर गंदा कर देले कुल फीचे के बाटे निकाल देतानी अब फीच घोल ठीक बानू हमार क्लास करे के टाइम हो गइल बा अच्छा ठीक है बुझे जे हम फिर देते समझा दिए तो बताओ हो ये जे मरचा उरचा बोले बनी आ ये जे कुलमल घास जमल ई ने के करतनु त तनी से नोच नाच दे महिया माई मत रहते कहा माने ई बताओ आके जो झूठो के घास को बरले वाला मोथा के जर त का करे माने मौलियन के तोरा ना बुझलक तन डाल दी मौलिया के चिंता बाटे हम ना करब बैठाऊ कहनी ई 15 दिन में जाई त तू कहता महीना दिन रही ना और तने दिन में चल जीबो ओही घर में खूने खोलल बा कोई आइल गोइल हित ना तक कहेला के ई बार उ कही जाए के तक चल जा चुपचाप रहो ठीक हो चुपचाप रहो खियावा त न बहिन आवेली संतना फुआ आवेली संतना घोटा दे ना ना बहिन तई चलो पास से जाली सो तेहू सफने की धोने होई से के बात जान ले कुछो को काहे हमार तो भौजाई आ रहल है त नमक भात बनत तोर मेहर के डाल टूटत रहल हटे बना माने इतना मसा वाला बात नहीं कही हमरा घर नमक भात बनेला रे ही त वस्तव ना वस्तव दाल भात आ सब्जी भात दूध से कम ना बने कबो काम के काम बनेला जानबूझ के जाके सुत चले जेकर भौजाई आइल बते बनाओ खियाओ हमारा डांड में दर्द बा त पेट दुखाता अपन भौजिया के बेर में माने एगो सरह जा गुल बिया त तोरा देही पर हम जानत हन तनी गलती करतनी गलती का इतना खा ल सो खाइल पियल घर के ही ह ओकनी के ओजो खाए के अतने सुख बा
भाते जानता कि तोरे किया खाती है ऊ अच्छा खाती है नु तो ये तर ना खा जाला दली दर नहीं तो लेके गमला में बढ़ जा आ ओही पे कल छुले लेके डालडा में खा घर छोड़ के कहीं हाँ। गोइल नहीं किस तो ओतने नु जनबे ओकरा कहीं जाई ने हमरा के डुबा दना से खियावत का मुर्गा का मछली का खसी का पेड़ा का खोआ का छेना जौन मन तवन खाना ओही में खा ओही में होग ना उहे खाम बा खा ओही में होग थरिये में झूठे 4 लाख के ससुर हमार 4 लाख के ससुर हमार बनैले बना लैट्रिन जन ले ते का जनबे हां आ कतनो कदला पर तोरा लइकिन के नु कबो नाम ना लेबे लेनी है भाभी जन मंगनी है मंगले भी हां खसी के मीट लेनी है हां हाँ। लिया देला गाय गरु का मौसियो तनी निहार के खिया दे तू सुअर ना मिलल है गाय गरु का मांस ना मिलल ह हाँ? काहे ना हमारे घर में नु ई कुला चले ठीक ना तो कठौती में खा कठौती में होगो ठीक बा ठीक ना हमारे घर में ना चली को चुपचाप रहो 15 दिन रहो 20 दिन महटियो 15 दिन हाँ। 2 दिन में हमारा घर से निकल जाए चाहिए बता देते नहीं तोरे राज नहीं के चला चल रे बनाओ रे चल हम खाई एकरा छोड़ दे सुनन करे दे ठीक है बाटे आ दिखा देले ना ससुरारी के हां आते आते यही से कहाला तो ससुरारी के घर फोड़ली सन हेलो हेलो गोड़ लगताई खुश रह का हो कहिए आइबे आइबे नु करम पानी में डूबा तनी का आई जबा पानी वाले बेहतर बा हो जाए कोई लड़े एक दिन कह के हो जाए 4 दिन रह गेली निक लागता जानते हो हम कहीं जाई ना त ना भी रही तोरा निक लगी हो जाए का भाई खरा रही ना जी आए रही ना तक दम जरते रही ना देख देख के मन अखिए घरे ठीक आवे होला। के बात करती तो मन बेखर रहते हां आई बाद में ठीक बा काला का लिया त हमाई आए हमाई ना लिया गए ए जी एक के हमरा से बात सुनी ये अभी हम आवे वाला नहीं की बुची जी के सास को तड़ी कभी मत जा बात करिए त हमके कहता कि रुका कने आइलो त तू निक लागता तो हम बात करे कराइए। बिया सुती ना नु त बढ़िया से बतियावे ली चलो जात चलो भुंजा तो बात कराइए हम बतिया ले का कहते ए बाजी के भैया उनका हां कहतन भैया कल 4 दिन रह का फोन आइल बा का ठीक बा कहतन नहीं रहो त 4 दिन रुक जाता नी ना जी नहीं बतिया करावा काम भाई बिलाता बेटा। अपन जा ठीक बा रखी गोड़ लगता का करे के बाटे काम ना बिलाता अपन जा काम नहीं के बिलात कहता नु कि निक लागल बा दिल लागल बा और 4 दिन रह ओई जे त कहनी कि ठीक है बा त कहतन कि दीदी थी कहतन कि दीदिया के सास के सेवा करी लिया ले उहा के खियावल जाओ का पाहुना आय का पाहुन भूज के ठीक कर देल बानी चल आई खाली पाहुन रौरे त एगो बानी का मरे इतना ख्याल रखी ना जन्नी रौरे बानी कोबे ले भूजा तारी भूज के एकदम लाल रौरा लेखा एकदम दिलदार आदमी हम रौरा हेहिजा से बरियार बनी हेहिजा से हम हां जैसे तो बड़ी यार बटली है बेटे बोल की खबर जैसे का हो माही तू तो एकदम बुझाता कि हमरा से बोलते नहीं नहीं बुझाता कि तोर घाम में ले उतरे मुंह जर लाइल कोइले बड़े रे 2 दिन सूत का गोनी तारा भी 2 दिन सूत का गोनी बुझाता कि यार से बतिया में दिक्कत होखे लागल इनकरा भी खिलवाड़ी बात भौजी कुल मत कह वहां कैसे ना ना हनी गजब हाल बाबूजी जी तो गांव में बाकी हाला बा कि तोहरो सरज अनरुद आइल बियानो चीन गोला जा वो टोला के ए मत कह चल कल गोइनी नु बाजारिया में त छोला खात रह जा हम पुचुको खाते त बोली बोलत रह जा चीन गोलन जा वो टोला के रह जा कहत वो रह जिला टॉप लागेली गाना गावत रहे कौन दोनो रौरा के देख के आय महाराज रो कहां रही इतना दिन से रौरा के त हुआ रहती त हम ही रख लेते हैं कहत रह जा ये पूजा खिसिया लगन भौजी आवा बाजी का बोलत का कहतलन भैया हो केला ना के वजह रह जिए था हमरा पैबा पे गजब हाल त का भइल आय नंदोई पर रह गेल त कौन खराब बात बा घर के इज्जत घर ही रही का हमरा नंदी के दिक्कत थोड़ी बा का पाहुन ना रख ले हमरा के बा भौजी दिक्कत बा मजाक करतई छिना मजाक काहे खातिर करू तो बुझाता साफ साफ अरे माई ये दूगो के बीच में काते हूं लइकन फेगन के बीच में पड़ रहली जो ना होने खपलिया के केने गोबर पानी कर देखिए जा पानिया चली चली के बोलल कहीं घर में सवत चलो भौजी खा लो चलो भौजी खा लो चलो रौरा सबके दिक्कत बता कल फजरे चल ना जी ही दादा रौरा दिल तुरब का हमार चली पाऊ रौरे एगो घर में दिलदार चली चली खियाई रौरा के और कोई ना। चली देख ले देख लो बोलल हो जाई न कल दिन सवत रखिए रखिया वही पर करे जब बैठा के दूर के दाल दरी अभी निकल जात न हैया तार के तक सिंदूर बिंजन लेके देलत खसी मुर्गा खिया तुम तर खसी मुर्गा 400 में ए जी खा जा जा अपन अपने पैर पे कुल
कुल्हाड़ी मारा तारू आग लगा दे तो देखिए तुरंत भागाई चल चल बकरी हमने खुला ले लिया चल बकरी खुला ले लिया हां खुला ले दिमाग खराब कर ले दिया एकदम लगा छिछक कर ले दिया घर में